संगवारी हो, देखो मन कहाँ यहाँ दीदी ल बिना बताए आत हन हमन। बाऊ, ते कइसन घूमथस रे? हैं? ते कइसन घूमथस रे? पगला। अब वो भुखा गे दाई लइका। वो गुरु, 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 गुरु। चलन तो कइसे करथव? कोन हे? दादा, सबो झन लागत हे मन। चलो, चलो, जल्दी, जल्दी। हाँ, लइका होत ना, लइका के खुशबू आथे रे घर में। ई दाई, दीदी। पाँव परो, चलो, पाँव परो। देखो, कान ला बंद कर दे, कंझट आगे। इसने हे, काय कहिथे, ए, का करिया के पीहू या, पूरा बोक बोक आ गे रहिस पीहू हा। मौसी मन आए कि? संगवारी हो, लइका आते हे मोबाइल में दे दिए, देखो। अउ लइका देखे बर आए हो किथे। वो आज हमनी फोटो खींचे। अरे, हाथ में फोटो खींचे, दिखला बा, फोटो ले मोर, मोला दिखला न बेटी। दिखला, दिखला। तोर हाथ, हाथ बस के खींचे। बाबू ल देखे मम्मी। फोटो देख। ये मस्त है। नहीं है। बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, हमन दीदी यहाँ पहुँच चुके हवन। कौन गाँव है? काटा। मगरहटा। ए तो पूरा टेढ़ा नाम बताथे हा। आँख कइसे लागत हे? सब झन हमन आए हवन। अभी हमन घूमे बर जाबो, कहाँ कहाँ जाबो, देख, देख। ब्लॉग में। अरे, सुन ना, हमर बाबू काना में कमेंट करके बताओ भाई। गुनगुना है कि ना जाए? बाय। कर, अच्छा, बता बेटा, जल्दी। पीहू का बिलाई, बिलाई इसे भी आओ, एक बार भी चमचा में करो, मेरा बट्टू। ला दिखाना, दिखाना, दिखाना। सब झन के फोटो खींचत हे। देखो, देखो, देखो। फोटो खींच। मोबाइल इसमें भर बेटा। तो रोड कैसे करिया है बाबू? देखो, खाए बर मन अघवा के बैठ गे हवे। हेमा, अउ वो नीतू, ओतना कन ला खाबो कहाथे मन, देखो। अउ हमन ए मेर बैठे हन। संगवारी हो, मैं बताहाँ, मैं बताहाँ, काबर कि हेमा सबसे पहली बैठी तो कैमरा में दिखी ते छोही, अउ ये अखना उठ के, अखना उठ के। आइती देख ना, तू मोर देख ना। एमन ना सब झन ऐसा सिराई ते हा, अउ एमन का समझथे, फोकट के खाए, छकत में खाए ला का। दादा। एदे तो अब्बड़ खाथे, एकदम बोकर बोकर। अतका बेर के ला, अतका बेर के बैठे हा। ता। एमन सब झन भी खाए, मैं अकेला नहीं खाए। एदे, एदे खाए। ए ज्यादा खा दे, दे टूरा हा। मन चीखे नहीं है ना। वहाँ देखो, खाते तो धरते थे, मैंने खाते तो धरते थे। देबो मोला एक ठन। हमने एक ठन बस, हाँ, अभी तक। सोचे के बात है। हाँ, दादा। भाभी ला अतना डार दे, देख ना मुंह में। भाभी अतना दे तो भाभी दे। डार दे। ये बेचारा लइका मोर अच्छा है, कैमरामैन बन के आए हमर मन से। हमर के वीडियो की शूटिंग करी, कैसे लागत एकदम। फोटो खिंचाते मेरे संगवारी हो, लइका बन। देख, आइसक्रीम लेना है, लेवाई से। दादी ला। 5 रुपया ला आइसक्रीम लेवाई से। दे, धरे रे। हाँ, पूरा चैन खड़े हो गए ना, पत। नहीं ना बेटा। खड़े हो। पत पहन ना। संगवारी हो। दीदी के मोबाइल में सब्सक्राइब करत रहो अपन चैनल ला। हमर घरच के मन नहीं करे हे कोनो सब्सक्राइब। तो। पूरा, ये पूरा लाइक वाइक करत यहाँ दे। संगवारी हो, बाऊ के मामी ह कपड़ा लाने, देखो, अउ ये दे यहू मन ला लाने हे, ए बाबू हे, ए दे हरे ओकर मामी, ए दे, अउ निधि खावा सिर शर्मावत हे, अउ ए दे ओकर बेटा, ए दे, ए बाबू के मम्मी हरे या, ओ शर्मावत हे, अभी नया नया आए ना ब्लॉग में, तेकर सेती। आए देखो, बने रहो ब्लॉग में। ए ना, थोड़ा थोड़ा देखत हे, वो सोचत होही, ए कोन हरे मन हा, अइसे करके सोचत होही ना बाबू। संगवारी हो, मन एक ठो अपन वीडियो अपलोड करत हन, देखना। अब घर जाथन, खा डरेन, पी डरेन, अब सब कुछ कर डरे। अब भाव तो सूत गए। अब घर जाके बेरा आ गया हमार मन के, तो चलो गंगा में टोरा टोरा जाहू। हाँ, चलो, चलो, चलो। गंगा में टोरा टोरा जाबो, हाँ, चलो। इस काम में लगो, इस काम में लगाबो ना बाबू। दीदी, खोलो, जल्दी खोलो। हो गई। अरे, ये माँ, ये भारी है, हाँ, बहुत ज्यादा। ले दे, पकड़ तो, पकड़ तो। लड्डू मत खा। ये जाई। एक्सीडेंट हो गया। बैठा था जहाँ चाय बना। संगवारी हो, हमन दीदी यहाँ से निकल गे हवन अउ अमलेश्वर पहुँच गे हन। भाभी ल भी छोड़ देन। अब ये यहाँ जावत हन हमन एकदम कैसे रास्ता में हद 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 करत करत, है ना। पूजा पीछे में है, अभी आवत है। अभी पिया यहाँ जाके मिलथन। संगवारी हो, हमन ह गंगा इमली टोरत हे, तेला लेवत हे मन ह। टोरत हे, अउ मैं वो थोड़ा सा, थोड़ा सा। मन ह के रुपया में 50, आई पता, 40 रुपया में देबो के इतनी ले दे। अब बता तू ही मन। ब्लॉगर है। देख ला तोर शकल ला। यूट्यूब में डालिए हा। देखू। ठीक है। देखू तू मन हा। हाँ, खा। हमन अमलेश्वर जाए रोड में रुके हैं। एला कौन सा वाला ब्लॉग में डालू? यही वाला, आज। ए मन खावा। अरे खाओ मत, खाओ मत, फिर ले चलो लग। भाई, त हमला पुरौनी देबे, हमला पहले खाए बर देबे, त ओकर बाद एतना ल देबे। आठ झन। पुरौनी दी अभी, पुरौनी हमला। ये बहुत कच्चा है अभी, अभी घर को गंगा इमली अभी देखबो कतना रुपया में लेथन तेला। भारी हो, देखो, ये मन गंगा इमली तोड़त हे, देखो। अरे, खावत हे, चोरा चोरा खावत हे। पेड़ में ना, पेड़ में एक झन चढ़े। देखो, पेड़ में चढ़े हे, यामिनी बीन बीन के लावत हे। अभी बैठे, मोला खाए के शौक नहीं लगत हे। मोला वो वाला इमली ठीक लगथे, गंगा इमली अच्छा नहीं लगे। देख ना, हाथ कैसे झर रहा है। आप पेड़ में चढ़े। खाबे? ओ, कच्चा कच्चा हे। कच्चा नहीं, मीठा है, कच्चा दिखा, लेकिन मीठा है। ठीक है, बाद में खाबो। क्या वाला? हाँ, मन ब्लॉगर हरन भाई। लइका मन ला छोपा तो मन ह। पैसा का करू? हैं? पैसा का करू बाबू? चल, सही सही बात। खाओ बे। हमने देखो बिनकड़ी असन। ए बिनकड़ी छरे वैसे। बीन बीन के दे। 5 रुपया काटे डंडा के, तकर अंदर का बच्चा 5 रुपया डंडा के लेहत ना। हाँ। ए दे है। धरेस के लिए बता बाबू। त संगवारी हो, एमन ह डंडा मंडा, हमन भी झराएन त डंडा के ला, एमन ला पैसा देन 5 रुपया। अउ 40 रुपया अउ 40 रुपया अलग। गंगा इमली लेन एकरे मन जग ले। तो चलो, बने रहो व्लॉग में हमन मन के। अभी हमन ह घर में जाके कुछ कुछ बना बना के वीडियो वीडियो बनाबो, तो बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, हमन ह घर में पहुँच गए हवन। पानी वानी पिया था, गिलास में एक रही थी, पिया था। अउ यामिनी देखो का करत हे। ए दे मन भी सब पानी पियत हे, यामिनी भी पानी पियत हे। पिया देखो अपन घर ला इतने बिगड़ा के रखथे। चलो वाला रूम दिखाते हैं। ए दे, ए सोनू भाई के रूम हरे, भाई के। अउ ए हा पिया मन के रूम। ए दे, पानी गिर गे रे हेमा, प्लीज पोंछ तो बहिनी। ए भाई, ए पिया मन के रूम हरे। अउ ये हा लड्डू गोपाल के रूम हे। लड्डू गोपाल के रूम हरे, देखो। हमन सब एदे अधर बदल कर खड़े। अरे पोंछ ना रे, ये हा ऐना हरे, देखो। अउ हमरे घर के आगे पूजा माने रे ना, उही ऐना हरे। अबे मंगवा। संगवारी हो, बाथरूम। बाथरूम हरे, देख सकत हो। बाथरूम हरे यार, इहे नहाथे। संगवारी हो, हमन ह आए नहा के। ये मन ह चाय चुगली करत हे, एदे सबसे ज्यादा करथे। मैं यहाँ बोलत हूँ। हाँ, का बोलत? अमली ना बहुत हरामी एक नंबर के। का बताओ यार। हमन आज के बजे के निकले हन रे? संगवारी हो, पियर डस्टिंग काम करत हे, हमन यहाँ बैठन चोरो बोरो। यहाँ। चोरो बोरो, चोरो बोरो। हमन के बजे के निकले हन, चलो बताओ। हमन ना 1 बजे के निकले हन, अउ अभी 5:30 बजे। 6 बज गए। बहुत जल्दी जाला आथे। ओ देख ना, हाँ। मत बना, मत बना भाभी, रहने दे। बनावन दे रे। हाँ। काला देखथस रे, टुरी? ए, अभी पोछा लगा 5:30 बजे, सोचे के बात हे। मोर वीडियो ना हो रही। पीहू बैठे हो, तोला पाहू, मुझे काहे की थी? अउ तोर माँ कन मत जाबे, हे नोनी?